छत्तीसगढ़ी गीत संगीत के सुनइया जम्मो संगवारी मन ला मोर राज कुलकर्णी अशोका फिल्म स्टूडियो के तरफ ले सादर जय जोहार हे। संगवारी हो, आज मध्य प्रदेश मंडला जिला के नवा उभरते गायक शिवा दीवाना, जेकर ले आज गोठ बात करबो अउ जानबो ओकर गीत संगीत के सफर के बारे म, कइसे शुरुआत करिस, कब से शुरुआत करिस। शिवा दीवाना जी, आप मन के स्वागत हवय। जय जोहार संगवारी हो, मैं शिवा दीवाना एमपी से। त शिवा दीवाना जी, बतावा आप मन गीत संगीत सबसे पहली रिकॉर्डिंग कराया जाए, ऐसे विचार कब आइस मन में? सबले पहली तो मोला संगीत के बारे में पता नहीं रहिस हे पहले, बाकी दूसर के गाना ला सुनत रहेंव मैं हा। बस सुन के अउ ओही ला कॉपी करंव मैं हा। धीरे धीरे समझ में आइस, तब मैं गाना लिखना शुरू करंव। पहली गाना रिकॉर्डिंग आप मन के होइस, त कइसे महसूस होइस? सबले पहली रिकॉर्डिंग होइस त इसने मया दुलार मिलिस गांव से, बाहर से भी। जी। त पहली गाना कौन से रहिस? थोड़ा गुनगुना के बताते हो। सबले पहली गाना रहिस मोर परिचय हिसाब से रहिस मोर गाना। ला दो लाइन सुना देथंव मैं। मंडला जिला के मैं शिवा दीवाना, मंगली बाजार मोती नाला थाना आ जाबे वो। डोंगरी भीतर मोरे गांव, टूरी कहिथे देवे गांव ना। डोंगरी भीतर मोरे गांव, टूरी कहिथे देवे गांव ना। ये हरिस मोर पहली गाना। बहुत बढ़िया है गाना। ओकर बाद जब ये गाना रिकॉर्डिंग होके रिलीज हो गए, जी। तब मन में उत्साह जगिस होही, जी, कि अब मोला अउ गाना बनाना चाहिए, रिकॉर्डिंग कराना चाहिए, ऐसे करके। जी। तो एक दूसरा गाना कैसे सोचे हो और कौन से गाना रहिस हो? तोरे अंगना मा फूले गोंदा के फूल जोड़ी, तोरे अंगना मा फूले गोंदा के फूल वो, मया बढ़ा के रानी झन जाबे भूल वो, तोरे अंगना मा फूले गोंदा के फूल वो। कोयली कस तोर बोली, मीठी तोर बैना, रथिया मया के गोरी लेगे रे चैना। ये हर गाना रहिस सर, दूसरा गाना। बहुत ही सुंदर है, बहुत अच्छा लगिस। अच्छा, तो अपन बारे में बताते हो, शिवा दीवाना नाम है, जी। ओरिजिनल नाम का है? मोर ओरिजिनल नाम है शिव प्रसाद मसराम करके। अच्छा, जी। गांव कौन से है? मोर तो देवगांव हरे, मंडला जिला पड़थे। अउ शिवा दीवाना, कहाँ तक पढ़े हो, बताते हो हमर संगवारी मन ला? मोर पढ़ाई तो सेकेंड ईयर आधा रहिस हे। जी। पूरा नहीं कर पाए? नहीं कर पाए। गीत संगीत में मन लग गए? मन लग गए। तो फिर पढ़ाई फिर मन नहीं लगिस? जी। अच्छा, तो पढ़ाई तो छूट गए, है ना? जी। अब गीत संगीत के ओर आगे बढ़त हव, जी, गायन में। जी। तो घर परिवार ले सपोर्ट मिलथे, बताते हो? घर परिवार ले तो सपोर्ट हा फुल मिलथे मोला। हाँ। जी। मना नहीं करे कि नहीं करे। गाना बजना लाइन में मत जा, नहीं, कुछ काम उधर कुछ नहीं मना करे, सपोर्ट करथे बस। ठीक है, खूब मेहनत करो, बढ़िया है। जी। बहुत अच्छा लाइन है, मन नाम के साथ साथ में इज्जत सम्मान भी मिलथे कलाकारी लाइन में। जी। हाँ, हर एक आदमी कलाकार नहीं हो सके। नहीं हो सके। कला जेन मिले ऊपर वाले के देन से। देन। और सेवा करा, बढ़िया बात है। ओकर अब गाना के अलावा, गाना गाथा, ओकर अलावा अउ का का शौक है? जैसे डांस वांस करे के, कुछ बाजा वाजा बजाए के? अउ डांस घलो करथों मैं, इसलिए छोटे। अच्छा, हाँ। जी। डांस घलो करथों। करथों सर। ठीक, ठीक। प्रोग्राम वगैरह, कार्यक्रम वगैरह घलो चलात हो? प्रोग्राम चलात हो। का नाम से हो? छत्तीसगढ़ी लोक कला मंच मन के म्यारू। तो प्रोग्राम में जगह प्रस्तुति दे हव? प्रस्तुति तो दो जगह दे हव मैं, हाँ, प्रोग्राम में। बढ़िया से मया दुलार मिलिस होही। अब पब्लिक मन से फुल मया दुलार मिलिस। हाँ। अच्छा लगिस, मान सम्मान मिलिस था। ओतके तो चाहिए कलाकार ला, कि नहीं, मान सम्मान मिले, बड़ाई मिले, तारीफ मिले। ओकर से हमन ला सकारात्मक विचार आथे, पॉजिटिव थिंकिंग होथे हमर मन की, कि हमार रिस्पॉन्स अच्छा जाथे पब्लिक मन के बीच में। जी। हमला सुने, हमर गीत संगीत ला सुने, हमन ला, हाँ, मया दुलार मिलथे, तो हमन ला बढ़ावा मिलथे कि हम नवा नवा गाना फिर बनाई, ऐसे करके। बिल्कुल। तो एक आध अउ गाना जो रिकॉर्डिंग हो गए, रिलीज हो गए, ओला थोड़ा सुनाते हो। जी, सुना देथों मैं दो लाइन अउ। मंडला जिला के छोर मा होथे करे मा वो, होवथे करे मा देवे गाँव मा, देवे गाँव मा। मंडला जिला के छोर मा होथे करे मा वो, होवथे करे मा देवे गाँव मा, देवे गाँव म। मोरे गाँव के टूरा मन करमा नाचथे जोड़ा के जोड़ा दोस्त। ये हरे सर। जी। बढ़िया है, बहुत सही गाना है। मतलब जमीन से जुड़े हुए अपन पारंपरिक रचना लिखता हो। जी। और जैसे दो अर्थी गाना है, और कई झन लिखथे नहीं, भोजपुरी पैटर्न वाले मानसिकता के झन लोग है, ओकर से हटके है, पारंपरिक है, मस्त है, सदाबहार गाना है। असने गाना लिखत रहे हो तो मया दुलार अउ ज्यादा मिलही। जी। त संगवारी हो, हमर मन के पहुना रहिस शिवा दीवाना, मंडला जिला, मध्य प्रदेश के नवा उभरते गायक। त संगवारी हो, आप मन ला ये इंटरव्यू कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू, और हमर चैनल ला, अशोका फिल्म स्टूडियो चैनल ला सब्सक्राइब कर लेहू, वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, और कमेंट में जरूर बताहू कि हमर शिवा दीवाना जी के गाना कैसे है, इंटरव्यू कैसे लगिस। हमर छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन ला मया दुलार दर्शक भाई मन बनाए रखव, वीडियो ला देखे करव, सुने करव, काबर कि आप हव त एक कलाकार हवय, त एकरे सेती त संगवारी हो, आप मन से अब लेथन विदा। त जम्मो दर्शक मन ला हमर शिवा दीवाना, हमर YouTube channel Ashoka film studio, recording studio, हमर राज कुलकर्णी की तरफ से सादर जय जोहार हे। राम राम। जय छत्तीसगढ़ महतारी।